देख मगर प्यार से छत्तीसगढ़ी फिल्म आज से रिलीज होवत हे संगवारी हो, 20 सितंबर से। और फेमस गायक दिलीप राय के जो है ये फिल्म हरे, मुख्य हीरो वही है और यशी महंत हीरोइन है। और अपन फिल्म के पोस्टर के पास में जो है फोटो खिंचात हे, देख सकत हो। अशोक सम्राट भी है ये फिल्म में, फेमस गायक। और आज पहला शो हाउसफुल हो चुके हे कोरबा के निहारिका टॉकीज में। और फैंस मन ह फोटो खिंचावत हे लगातार। तो मैं भी पहुँचे हवों कोरबा के निहारिका टॉकीज में। और ये देखो, लोगन मन के भीड़ अभी चालू नहीं, होने वाला है कुछ ही देर में पहला शो। हेलो भैया, कहाँ? पहला फिल्म है दिलीप राय के बड़े पर्दा के। इधर आओ जल्दी। देख सकत हो, ये निर्माता है अजय राय। और फिल्म के पोस्टर ला आप मन देखो ठीक से एक बार, देख मगर प्यार से। स्टार कास्ट दिलीप राय, यशी महंत, अशोक सम्राट। आप मन भी जरूर जाहू संगवारी हो ये फिल्म ला देखे बर, देख मगर प्यार से। बहुत अकन टॉकीज में लगे हुए हैं छत्तीसगढ़ के। बाउंसर भी है बहुत झन। फिल्म अभी चालू नहीं होय, चालू होही फिर देख के निकलबो, ओकर बाद भी आप मन ला माहौल दिखाबो। वैसे तो पहला शो हाउसफुल हो चुके हैं, ऑनलाइन टिकट उपलब्ध नहीं है ना, ऑफलाइन भी नहीं मिलत है। अरे सुन ना, ते आबे ना, वो पार्किंग के पीछे बोला। काफ़ी उत्साहित है लोगन मन ओकर फिल्म देखे बर। ये तरफ है टिकट काउंटर। बढ़िया टॉकीज है, पहली बार आया हूँ मैं कोरबा के ये टॉकीज में। इंतजार करत हे 12:30 के सब, 12:30 बजे फिर चालू होही। अब फिल्म देखथन, फिर पता चलही कैसे है फिल्म तेन ह। अब चालू हो गए हे जाए के। अब मन जाबो। दिलीप राय भैया काफी खुश नजर आवत हे। हमन अंदर आ चुके हैं निहारिका टॉकीज के। ये दे, फोटो खिंचाई चलत हे लगातार। धीरे धीरे करके अब अंदर आवत हे लोगन मन ह। गुलदस्ता भेंट करत हे भैया। अब जाथन अंदर और फिल्म देखबो, फिर देख के निकलबो, ओकर बाद भी आप मन ला माहौल दिखाबो। तो संगवारी हो, फिल्म खत्म हो चुके हे और देख सकत हो कोरबा के निहारिका टॉकीज के नज़ारा। हाउसफुल रहिस पहला शो और अब सिराए के बाद सब जाही अब। तो फिल्म देख के निकल चुके हे ये लोगन मन ह। पहला शो खत्म हो चुके हे, अब दूसरा शो के तैयारी हे। और मैं तो आप मन ला बता ही चुके हूँ, पहला शो हाउसफुल रहिस हे कोरबा के निहारिका टॉकीज में। और यहाँ अभी इंटरव्यू चलत हे दिलीप राय भैया के तरफ। और कलाकार मन भी आप मन ला दिखाई देत होही। 6 बजे। जो मन पहला शो में मतलब टिकट नहीं ले पाइस हे, नहीं मिल पाइस ओमन ला, ओमन ह अब दूसरा शो में जाही देखे बर। देखव आप मन, ये हरे कोरबा के निहारिका टाकीज। और परिवार वाला मन भी जो है पूरा आए हुए हैं वो उखर। छत्तीसगढ़ के कई ठन टाकीज में लगे हुए हैं ये फिल्म ह। कोरबा बस में लगे हे, ऐसे वाला बात नहीं, अलग-अलग टाकीज में लगे हुए हैं। ये तरफ जो है दिलीप राय के फैमिली वाला मन है, पूरा आए हुए हैं फिल्म देखे बर। देख सकत हो आप मन है, ओकर माता जी हरे और सिस्टर मन भी है, ये ओकर पत्नी जी हरे, देख सकत हो, और बच्चा भी है। तो पूरा परिवार सहित यहाँ पहुँचे हुए हैं फिल्म देखे बर और अच्छा लगिस कहत रहिस हे मन ह, बात करेन तो। जी, दो बच्चा है ओकर, एक लड़की एक लड़का, और एक कोरबा के निहारिका टाकीज। तो संगवारी हो, एकर साथ ये वीडियो ला अंतिम करत हूँ और अभी तक आप मन ये फिल्म नहीं देखे हो तो जाके देख सकत हो, देख मगर प्यार से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।